हकमिल लुंड रंजानी लग साहिब खां लुंड असां ग़रीबनि सां इहा हालत आहे। DC साहब घोटकी के अपील था कयूं, सिंध हुकूमत के अपील कयूं था। असांजो केर भी वासी करण वारो केर कोन्हे हिते। असां ग़रीब ॿुॾूं था पाणी मां। 2 खां 3 खां 4 फुट पाणी आहे असांजे घरनि में। सुम्हण जी जॻह न आहे। असांजा खटोला भी पाणी में पिया आहिनि, नंढड़ा ॿार बीमार पिया आहिनि, मच्छरनि जो हज़ार आहे। चौपायो माल असांजो 15 खां 20 मेंहूं मरी चुकियूं आहिनि। ॿकरियूं ऐं लेला ॿिया साधार बीज खोड़ मरी चुका आहिनि। असीं पाण भी हज़ार में आहियूं। अवां ॾिसी रहिया आहियो सिंध काज़ न्यूज़। जरवार मां रिपोर्ट ॾेई रहियो आहे असांजो नुमाइंदो मुश्ताक अली लगारी। जरवार जी UC साहब खां लुंड ॻोठ हाकिम अली लुंड रांझाणी में बरसातुनि सबबि 10 घर किरी पट थी विया। घरनि में गोॾे जेॾो पाणी बीठल आहे, जंहिं सबबि मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे। मच्छरनि जो आज़ार वधण सबबि ॻोठाणनि जो चौपायो माल मरण लॻो आहे। उन हवाले सां ॻोठाणनि कुतुबुद्दीन लुंड, आशिक अली लुंड, अरबेलो लुंड ऐं ॿिनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त तेज़ बरसातुनि सबबि असांजा घर ड्रही पट थी विया आहिनि। हिन वक़्त बि असांजे घरनि में पाणी मौजूदु आहे। बरसाती पाणीअ जे करे मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे, जंहिं सबबि अधु ॻोठ मलेरिया में मुब्तला आहे। UC सेक्रेटरी समेत चूंडियल नुमाइंदनि पारां असांजे ॻोठ खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे। असां खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार बणियल आहियूं। असीं सिंध हुकूमत, DC घोटकी वसवारनि समेत सोशल तंज़ीमुनि खे अपील था करियूं त ख़ुदा रा असांजे हालत रहम खाई असांजे वार कई वञे, जीअं असां सुख जो साह खणी सघूं।